यहाँ पर 100 एकड़ का रकबा वो दानिश यूनिवर्सिटी के नाम मुख्तस कर दिया गया है और इंशाअल्लाह अल्लाह ताला को मंजूर हुआ तो अगले साल 14 अगस्त 2026 को इसका जो पहला सेक्शन जो है वो इंशाअल्लाह वो ऑपरेशनल हो जाएगा। दानिश यूनिवर्सिटी आइंदा साल 14 अगस्त को पहले सेशन का आगाज करेगी। मुल्क के नौजवानों के लिए आला तालीम के बेहतरीन मौके फराहम कर रहे हैं। दानिश यूनिवर्सिटी पाकिस्तान और दुनिया में मुमताज़ मकाम की हामिल होगी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ का दानिश यूनिवर्सिटी के लिए 100 एकड़ रकबा मुख्तस करने का ऐलान। तकरीब से खिताब में कहा, इस दरसगाह में बेहतरीन असातिज़ा और तहकीकी आला सहूलियात मैसर होंगी। दाखिले सिर्फ मेरिट पर दिए जाएंगे। मुक़य्यर हज़रात और हुकूमत मिलकर तलबा की फीस अदा करेंगे। गरीब बच्चों को भी आला तालीम देना हुकूमत का फर्ज है। पाकिस्तान को नॉलेज इकॉनमी बना रहे हैं। दानिश यूनिवर्सिटी का दुनिया के बेहतरीन इदारों के साथ ताल्लुक कायम किया जाएगा। वफाकी वज़ीर मनसूबाबंदी एहसन इकबाल का तकरीब से खिताब। कहा, दानिश यूनिवर्सिटी पाकिस्तान को बेहतरीन अफरादी कुव्वत फराहम करने में किरदार अदा करेगी। नौजवान दानिश यूनिवर्सिटी से मुस्तफीद होंगे। मुसलमानों के खिलाफ आलमी सतह पर तासुब, नफरत और इम्तियाजी सलूक के खिलाफ मुत्तहिद होकर आवाज़ बुलंद करना नागुज़ीर है। मगरबी मीडिया में बाज़ औक़ात इस्लाम और मुसलमानों को दहशत गर्दी, इंतहा पसंदी से जोड़ा जाता है। कायम मकाम सदर यूसुफ रज़ा गिलानी का इंसदाद इस्लामोफोबिया के आलमी दिन पर पैगाम। वज़ीर आज़म शहबाज शरीफ ने कहा, इस्लामोफोबिया की लहर को ख़त्म करने के लिए मज़ीद बहुत कुछ करने की ज़रूरत है। ये दिन दुनिया भर में मुसलमानों को दरपेश चैलेंजेस की संगीनी की एक वाज़े याद दहानी है। वज़ीर आला पंजाब मरियम नवाज ने पैगाम में कहा, दुनिया भर में मुसलमानों को दरपेश इम्तियाजी सलूक, नफरत और तासुब काबिल मज़म्मत है। इस्लाम दीन रहमत है जो अमन, मोहब्बत, बर्दाश्त और इंसानी अज़मत का दर्स देता है। सबसे बड़ी बात कि सी पैक को पूरी दुनिया जो है वो खटक रहा है, सी पैक उनकी आंखों में, क्योंकि अब दोबारा रिवाइव किया है। वज़ीर आज़म के दौरे के बाद उसको रिवाइव किया गया है, तो उस सूरत में भी ये कोशिश की जा रही है कि वो पाए तकमील तक ना पहुंच सके। सी पैक पूरी दुनिया के आंखों में खटक रहा है। कोशिश की जा रही है ये तकमील तक ना पहुंचे। सोचना होगा, मुल्क में दहशत गर्दी ने दोबारा सर क्यों उठाया। हम मिसाइल बनाते हैं तो इसराइल प्रोपेगेंडा करता है। वज़ीर रेलवे हनीफ अब्बासी की न्यूज़ कॉन्फ्रेंस। बोले, भारत अफगानिस्तान को इस्तेमाल करके पाकिस्तान में अदम इस्तेहकाम पैदा करना चाहता है। जाफर एक्सप्रेस का वाक़या अफसोसनाक है। रेलवे पुलिस को बेहतर बना रहे हैं। रेलवे पुलिस का स्केल पंजाब पुलिस के बराबर कर दिया। IMF और पाकिस्तान के इक्तिसादी जायजा मुज़ाकरात मुकम्मल हो गए। IMF ने एलामिया जारी कर दिया। एलामिया में कहा गया है कि पाकिस्तान के साथ $7 अरब कर्ज प्रोग्राम पर जायजे के लिए बातचीत हुई। कर्जों की अदायगी के इंतजाम, क्लाइमेट फाइनेंसिंग, एनर्जी, माशी तरक्की, सेहतयामा और तालीम समेत दीगर उमूर पर भी मुस्बत बातचीत हुई। IMF एलामिया के मुताबिक पाकिस्तान ने मौजूदा कर्ज प्रोग्राम पर सख्ती से अमल दरामद किया है। IMF प्रोग्राम के अहदाफ पर अमल दरामद को यकीनी बनाया। शराइत के मुताबिक अहदाफ पर अमल किया जा रहा है। वज़ीर ख़ज़ाना मोहम्मद औरंगज़ेब की IMF एलामिया पर गैर रस्मी बातचीत। कहा, IMF जायजा मिशन को तमाम अहदाफ पर अमल दरामद से आगाह किया गया। मिशन ने पाकिस्तान की माशी टीम की कारकर्दगी को सराहा। IMF से बातचीत की जा रही है। आइंदा दिनों में मुस्बत रिजल्ट मिलेगा। चेयरमैन यूसुफ रज़ा गिलानी की सरबराही में सेनेट का पहला साल मुकम्मल। सेनेट ने पार्लिमानी साल की कारकर्दगी रिपोर्ट जारी कर दी। 12 मार्च 2024 से 11 मार्च 2025 के दौरान सेनेट ने हुकूमत के 12 जबकि प्राइवेट मेंबर्स के 11 बिल मंजूर किए। कौमी असम्बली से भिजवाए गए 22 सरकारी बिल भी ऐवान बाला ने मंजूर किए। 111 रोज चलने वाले इजलास में कुल 12 इजलास हुए। 3 मुश्तरका इजलास भी हुए। सुप्रीम कोर्ट
کورٹ نے بانی پی ٹی آئی کے خلاف توہین عدالت کی درخواست سماعت کے لیے مقرر کر دی۔ جسٹس امین الدین خان کی سربراہی میں 5 رکنی آئینی بینچ 21 مارچ کو سماعت کرے گا۔ توہین عدالت کی درخواست وفاقی حکومت کی جانب سے دائر کی گئی تھی۔ گزشتہ سماعت پر عدالت نے حکومت سے درخواست کی مزید پیروی کرنے یا کرنے پر جواب مانگا تھا۔ بانی تحریک انصاف کی جانب سے سلمان اکرم راجہ نے جواب جمع کروا رکھا ہے۔ ہمارا ٹارگیٹ تو 2026 کے اینڈ تھا، لیکن 2026 اینڈ مجھے تھوڑا ٹف نظر آ رہا ہے، کچھ ایشوز ہے، لیکن ہمارا چیف منسٹر صاحب کا بھی یہی ہے کہ جی آپ پہلے ٹریک کمپلیٹ کر لیں، باقی چیزیں بعد میں، تاکہ جو لوگوں کو اس وقت تکلیف ہے اس کو تو ہم ریزالو کر رہے ہیں، اس ٹریک کو ہم کمپلیٹ کر رہے ہیں، باقی جو چیزیں اس کو ہم بعد میں دیکھ لیں گے۔ سندھ حکومت کی ترجیح ہے کہ عوام کو زیادہ سے زیادہ سہولیات دیں۔ یلو لائن BRT منصوبہ وقت سے پہلے مئی تک مکمل ہو جائے گا۔ سینئر وزیر شرجیل انعام میمن کی کراچی میں یلو لائن BRT سائٹ کے دورے پر میڈیا سے گفتگو۔ کہا ورلڈ بینک کے تعاون سے بننے والے اس منصوبے سے کراچی کے شہریوں کے لیے سفری سہولیات میں مزید اضافہ ہوگا۔ منصوبہ اپنے وقت سے 4 ماہ پہلے مکمل کریں گے۔ ملک بھر میں موسم کے مختلف رنگ، فیصل آباد شہر اور گرد و نواح میں گرج چمک کے ساتھ بارش۔ محکمہ موسمیات کی اسلام آباد، اٹک، جہلم، چکوال، بھکر، لیا میں تیز ہواؤں اور گرج چمک کے ساتھ بارش کی پیشگوئی۔ جیکب آباد، کشمور، لاڑکانہ، سکھر اور گرد و نواح میں آندھی کے ساتھ برسات کا امکان۔ کوئٹہ، زیارت شمل، لورالئی، سبی میں بھی بادل برسنے کی توقع۔ کشمیر اور گلگت بلتستان میں گرج چمک کے ساتھ بارش، پہاڑوں پر برف باری کی پیشگوئی۔ گلگت بلتستان میں برفانی چیتوں کا تاریخی منظر ریکارڈ۔ گلگت بلتستان کے ضلع گانچھے کی گاؤں ہوشے کی برفیلی وادی سے گزرنے والے 4 برفانی چیتوں کے تاریخی منظر کو قراقرم نیشنل پارک کے گیم واچر سخاوت علی نے کیمرے کی آنکھ سے محفوظ کر لیا۔ یہ منظر ایک غیر معمولی اور اہم ماحولیاتی لمحہ ہے۔ مقبوضہ جموں کشمیر میں قابض بھارتی فوج خطے کی ماحولیاتی تباہی کا بڑا سبب بن گئی۔ مقبوضہ کشمیر میں لاکھوں انڈین فوجیوں کی موجودگی، ہتھیاروں اور فوجی انفراسٹرکچر کے بے تحاشا استعمال سے ماحولیاتی نظام کو ناقابل تلافی نقصان۔ انڈین آرمی جنگلات کی کٹائی میں مصروف۔ دنیا کا دوسرا سب سے بڑا سیاچن گلیشیئر بھارتی فوج کی سرگرمیوں کی وجہ سے تیزی سے سکڑنے لگا۔ پریکٹس کی ابھی سبسکرائب کریں تاکہ کوئی خبر رہ نہ جائے۔